ए भैया लोग, सुबह लब हो गईल, सांझे सब हो गईल। ई तो प्यार चाइना के प्यार हो गईल बा। ये भाई लोग ढेर दिन टिकते नइखे। आजकल के प्यार केतना हाली रिचार्ज करवला के बाद भी सुबह से शाम तक जात जात पलांटी मार के बिल्डिंग फेंक देता। अभी पहला प्यार के फील में डूबते बानी जा कि हई दिल के उ राइस मिल में डाल के आ कूट देता री। गजब प्यार बा ये भाई। प्यार के शुरुआत में तू ही हमार सोना, तू ही हमार जानू। जैसे ही 2-4 घंटा बीतता तब कहतारी कि जानू हमारा पर भरोसा बानू। एकदम मौसी क्रिया ये भाई। हमारा भरोसा बा कि हमारा प्यार के अब आखिरिये चलता। ई प्यार जौन बानू चाइना के मोबाइल के जैसन हो गईल बा। सरवा कब हैंग मार दी मोबाइल के सिम बैटरी सब बाहर फेंक दी। वैसे ही खाली दिले ना, शरीर के किडनी गुर्दा सब प्यार में चोट खा के आप बहरी फेंक देता। दूध के दांत नइखे टूटत तले दिले टूट जाता ये भाई लोग। प्यार में धोखा खा के मुंह चोखा हो जाता। मन तो कहीं नइखे लागत, बाकी मोबाइल में रिंग टोंग लाग जाता कि तू सलामत रह अर्जी रही राम से, आ बदनाम भइनी रानी तोहरे नाम से। गजब हाल बा ये भाई। दिल तोड़ के मरोड़ के आ चल जाती है छोड़ के। अब तो हमारा प्यार करे से बड़ी डर लागता। काहे से कि काल्हिए के हमार दिल ही टूटल बा। यही से खाली दिले ना, पूरा हमार देहिए दर्द करता। हम अपना जानू के नाम ध के बोलावतानी, बाकी उ आवेली ना आवाज हमार सुन के। उ तो मजा उठावतारी अपना हनीमून के। अब हम गूगल बाबा के कसम खा के कहतानी कि जिंदगी में कबो प्यार ना करे। केकरा भाखल बा कि हई ताजा ताजा दिल तुरवावे के। अभी तोजे रहता तले के उ साजा दे के चल जाता।